त ये दीदी हो, छत्तीसगढ़ से ऋषि काबर बलइस हो? का यूपी में ऋषि नहीं रिहिस? छत्तीसगढ़ से ऋषि क्यों बुलाए गए? तो छत्तीसगढ़ के बहू बेटी में एक ठन जोरदार गुण हे, ये मतलब मइके के डॉक्टर बइगा ऊपर ज्यादा विश्वास रहिथे। पूछ ना दीदी, हैं? ये आगू में बइठे तेला पूछ। हाँ। मइके के डॉक्टर बइगा ऊपर ज्यादा विश्वास हे। यो, हमर मइके के एक्के सूजी लगाथे, ठीक हो जाथे। अइसे वाला हे ना दीदी? तो चलो, सिंगी ऋषि बुलाए, चल बेटी, जोरदार ताली हो जाए तो बढ़िया लगे। ए हा, सिंगी ऋषि वशिष्ठ बुलाए, पुत्र शुभ जल यज्ञ करा। ए हा, सिंगी ऋषि वशिष्ठ बुला, पुत्र काम शुभ यज्ञ करा। बोल शंकर भगवान की जय। सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अब पुत्र काम शुभ यज्ञ करावा। सिंगी ऋषि छत्तीसगढ़ ले गिस। सुने भइया, ओकरे सेती पहिली हमर देश ह ऋषि प्रधान रिहिस। कोई भी काम ला ऋषि मन करे। ओकर बाद हमर देश होइस कृषि प्रधान, अब हमर देश हो गे सीसी प्रधान। बिना सीसी कोई काम, पंच ला नहीं जीता आज। आ कोन कोन बांट के जीते हो, हाथ उठाओ। नहीं दीदी, बिना सीसी कहाँ होथे हो? हाँ। पहिली ऋषि, ओकर बाद कृषि, अब हो गे सीसी, अउ एकर बाद काय आही तेला नहीं जाना। हाँ। कृषि, सीसी, ऋषि, तो ऋषि रिसर्च करता है। बेटी, सिंह ऋषि वशिष्ठ बुलावा, पुत्र काम शुभ यज्ञ करावा, भक्ति सहित मुनि आहुति दीन्हे, प्रगटे अग्नि चरु कर लीन्हे। अग्नि देवता प्रकट हो गे, अग्नि देवता प्रकट हो गे। एक बार जोरदार ताली हो जाएगा। अग्नि देवता प्रकट हो गे। जो वशिष्ठ कछु हृदय विचारा, सकल काज भा सिद्ध तुम्हारा। यह हवि बांट देहु निपजाई, जथा जोग जेहि भाग बनाई। अग्नि देवता खीर ले प्रकट होइस। खीरेच ला ले काबर होइस वो? तीनों झन दाई ल प्रसाद देना रही, तीन ठन बालूसाल धर के आ जाते। पॉइंट नोट किया जाए, your honour. कइसे दीदी? ये दीदी सुन, खीरेच ला ले काबर प्रकट होइस? अरे तीन ठन समोसा ल धर के आ जाती, तीन रानी ल प्रसाद देना हे, तीन पैकेट लाइची दाना ल धर के खड़ा हो जाती। अरे सस्ता में तीन ठन नड्डा ल धर के आ जाती। खीर ला क्यों? मैं तुहरे जइसे सियान मन के मुंह सुने बेटी, संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर। अरे बासा बस ले बनारस में, तो मरना गंगा के तीर, मरना गंगा के तीर, मरना गंगा के तीर। संगत करना साधु कर, सबरी अउ मीरा मन साधु के संगत करिस, भवसागर ले पार करिस, अउ ते तोर बहू के संगत करत। बेटा के संगत करत हस, नाती के संगत करत हस, संगवारी के संगत करत हस, तो लेगी। त संगति के साधु कर, अब भोजन करना त खीर। ये दुनिया में दुए ठन असली चीज हे, खीर अउ खिचड़ी। ये दुनों ल खाथे तेकर स्वास्थ्य एकदम स्वस्थ। खिचड़ी पांच तत्व के बनथे, खीर पांच तत्व के बनथे, अउ शरीर भी पांच तत्व के बनथे, पांच तत्व के बनथे, पांच तत्व के बनथे। अउ खीर अउ खिचड़ी खाने वाला ला कभी बदहजमी, अउ इकरे खवैया कम। सांझ के भले चिल्ली खा दी, फेर खिचड़ी अउ खीर नहीं दीदी। त खीर क्यों? तकदीर बने, खिचरी केहेंव, शरीर स्वस्थ रहे। त संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, भाषा बस न बनारस में बस, काशी में जा बस जा, तहन तोर मुक्ति हो गे। अब मरना कहाँ हे? गंगा के तीर। सुन दीदी, ते खुर्सी में बइठे तोला बतात हंव, जइसे तोला कोई मरे के शौक हो गे, हैं? नहीं, बतात हंव, जइसे मन हो गे का, जइसे मन हो गे ना, त मैं तोला जगह बतावत हंव। कहूं झन जाबे, गंगा में जाके कूद दे। कोन गंगा में? वो गंगा में नहीं, वो गंगा में जाबे त भगदड़ में नहीं बांचस। पइसा कौड़ी सिराही, जाना हे दाई, त सत्संग रूपी गंगा म जा, सत्संग रूपी गंगा म जा, सत्संग रूपी गंगा म जा। जहां कथा होवत हे, उहें जा अउ सुनत सुनत मर जा। ओकरे सेती संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, बासा बस ले बनारस में, मरना गंगा के तीर। खीर ल लेके प्रगट होइस। अब एक ठन अउ पूछत हंव दीदी हो तुमन ला, ए, मोर कोती ध्यान से सुनो, ए। एती तेती चेत मत रखो। काबर मैं सब गांव बोलथंव, हर गांव बोलथंव, अउ गिरौद में आय त महूं गांव बोलत हंव। ये कभी भी सुन, त खावत हस ते अंग लगय अउ सुनत हस ते मन लगय। 3 घंटा के जगह 2.5 घंटा सुन, फेर मन बुद्धि चित लगा के सुन, कथा म झन बइठ, तोर ऊपर कथा ल बइठार। दिन भर में एके टाइम खा, फेर सही चीज ला खा, अंग लगय, सुनत हस ते मन लगय। दिन भर में एके टाइम खा, फेर सही चीज ला खा। तीन बेर ले मुरई लुसन के बदनाम मत हो। खात हस तो डकार में परोसी परेशान हे, भाग ले बस्सावत हस, तेहू कोई मतलब के नहीं हे। हम साफ बोलथन दाई, नहीं दीदी, एती देखो मोर कोती, बहुत सुंदर भाव लिखिस। अउ तुमन ला एक ठन अउ प्रश्न पूछत हंव, मोर कोती देखो, यज्ञ कोन करत गा भइया? आचार्य कोन हे? सिंगी ऋषि। सुन ना दीदी, आचार्य कोन हे? सिंगी ऋषि। अब प्रसाद ला कोन ला दीस? अग्नि देवता वशिष्ठ ला। सिंगी ऋषि ल देना रिहिस नहीं? यह बांट देहु निपजाई, जथा जोग जेहि भाग बनाई। वशिष्ठ ल काबर दीस? सिंगी ऋषि ल देना रिहिस हे। त छत्तीसगढ़ के आदमी ना बहुत इंटेलिजेंट रहिथे। हाँ, कतका बेर बोचकही त पता नहीं चला, तोला फंसा दिही। यज्ञ करत हे सिंगी ऋषि, अग्नि देवता ल इशारा करिस, गुरुजी, मैं नहीं बिचारे हंव, ये प्रसाद ला मोला झन दे, ए बिचारे हे का? धरहु धीर होइहै सुत चारि, इसका चार झन बेटा होही कहिके बिचारे हे। मैं नहीं बिचारे हंव, रानी मन तीन झन हे, कोन ला दू ठन दिही दे दे। मैं नहीं बिचारे हंव दादा, मोला जग करे ल किहिस हे, आके मैं स्वाहा स्वाहा कर देंव, एला दे। देख, प्रसाद ला कोन ला दीस बेटी? बटलोही के प्रसाद ला वशिष्ठ ला। वशिष्ठ तको नहीं रखिस, दशरथ ला दे दिस। ते त दशरथ कोन ए? पति आय। तुम्हर घर वाला ल काय कथो? पति आय। भाई ते ओला पति आय। तोला वो पति आय। आय नी? ते ओला पति आय, वो तोला पति आय, एक दूसर ला पति आय, ते पति आय। पहिली के मन पति आय, अब के मन पटिया आय। सांझ होइस त रोगहा पटिया आय। अब मैं सुने हंव गिरौद में कोई पीने खाने वाला नहीं है कि नहीं है ना, नहीं, नहीं, एकदम निमगा आरुग हे कि सुने हंव भाई, सादा सरबदा गांव हे कि सुने हंव, जहां शिव मंदिर हे तिहां गांजा बस चलथे कि सियावर रामचंद्र की जय। अच्छा ले बता, काकर काकर घर वाला पीथे, हाथ उठाओ। देख, एको झन हे गा। काकर बाई पीथे गो? हाँ, नहीं देख, एको झन मिलत गा। अइसना गांव देखे ल मिलही गा। ओ सही आदमी फट ले उठा दिस। ये मन उठावत नहीं हे। काबर? घर में जाही तिही मन ला उठा दिही। ते मेर बेइज्जती करे हस कहिके। कइसे बेटी? हैं? बोल शंकर भगवान की जय। जय। ताली बजाओ एक बार जोरदार। पति आय नहीं, क्योंकि दाई तुंहर मन बर एक ठन देवता हे, पति। ते ओला पतियाय, वो तोला पतियाय, ते बांट ददा, काबर तुंहर मन बर। भला हो, बुरा हो, जैसा भी हो। बोलो, मेरा पति मेरा देवता है रे, मेरा पति मेरा देवता। भला है, बुरा है, जैसा भी है, भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति देवता है रे, मेरा पति मेरा देवता। भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। कइसे बेटी? वो अपन जगह म काय कहीं रहय, हमला का मतलब? हमला गाय के दूध से मतलब, गाय ह काला चर के आय ते, ते जान। नहीं बेटी, हैं? ते हमर गऊ माता, तोर दूध ला पीबो, ते हमर पति देव अस, ओतिर कहूं लूलन के आ। नहीं, नहीं दीदी, हैं? हैं? हमला ओकर से का मतलब, तोर करम ला ते भोग। पति ल देवता कर ले, मान ले बेटी, सेवा कर ले, ओकर ले बड़े पूजा हे बेटी। हैं? सेवा कर, सेवा कर रे लइका हो। हाँ, तहन तोला करवा चौथ रहे के जरूरत। फोकट के घर वाला ल उल्लू बनावत। उही दिन लक्ष्मी के वाहन उल्लू के जन्मदिन हे, जे दिन करवा चौथ रहिथे ते दिन, यानी उल्लू जयंती। सुनत हा गो, तुमन के झन उल्लू बनथव त बता। लखन सिया रामचंद्र की जय। ते बांट। अब देखो बेटी कइसे बांटत हे। मैं मंच के आगू म कहत हंव, मोर दाई ददा हो, घर में अगर कोई चीज बांटे जात हे, तब अहिराय प्रिय नारी बुलाई, कौशल्या आदि तहां चली आई। तब तीनों रानी ल बलइस, अग्नि देवता अंतर्ध्यान हो गे। तीनों झन दाई आइस, कौशल्या, कैकई अउ सुमित्रा, अउ तीनों झन ला बांटत हे प्रसाद ला। कइसे बांटिस बेटी? अर्ध भाग कौशल्या दीन्हा, आधा ल कौशल्या ल दे दीस, आधा कैकई ल दे दीस, सुमित्रा ल नइ दीस। कैकई ल दीस बेटी, कौशल्या ल दीस, सुमित्रा ल नइ दीस रे मोर हीरा, सुमित्रा चुप हे। काबर चुप हे? कैकई कथे, दीदी, ए सुमित्रा, तोला त नइ दीस बहिनी, झन दे ना। काबर? मैं ओ बाप के बेटी हंव, मोर ददा बिदा के बेर केहे हे, जिहां जात हस बेटी, वो तोर परवार हे, परवार ला बांध के रखबे। नान नान चीज बर मत रिसाबे बेटी। अपने परवार साथ देथे, दुनिया लड़इया हे बेटी। ते तोर परवार ला बांध के रखबे वो मोर हीरा, तोर बाप के इज्जत के सवाल हे, इज्जत के सवाल हे, इज्जत के सवाल हे। मैं खीर बर झगरा करूं? मैं खीर बर झगरा करहूं, ए खीर बर झगरा करहूं, मैं नइ करंव। ए मोर परवार हे, ते दू ठन बियाबे, दू ठन ए बियाही, चार झन ला मैं खेलाहूं, तुमन बियाहू। एक समाज गंगा ला मैं हाथ जोड़ के बोलत हंव, बेटी फूल सिंह कनौजे निवेदन करत हे, घर में कहीं चीज के बांटा होवत हे, घर में कहीं चीज के बांटा जात हे, जे घर के बहू बेटी चुप रहिथे, तेला दू बांटा मिलथे, दू बांटा मिलथे, दू बांटा। एक आशीर्वाद के बांटा अउ एक संपत्ति के बांटा। सुने रे मोर हीरा हो, जे घर के बहू बेटी चुप रहिथे बेटी, जे घर के दाई माई ह कहीं चीज बर कलल कलल नइ करय, उही बहू बेटी के गर्भ ले राम जइसे बेटा पैदा होथे, बेटा पैदा होथे, बेटा पैदा होथे, बेटा पैदा होथे। बांटा के बेर चुप रही, त आज के बहू बेटी मन चुप रहिथा। बोल गा भइया, चुप रहिथे। एल खीर ला नइ दिस त बोल चुप हे। पति नइ दिस त बोल चुप हे। अब बांटा होथे चुप रहिथा। टूरा चुप रही त ओकर बाई अगुवा जाथे। हे! फ्रिज ला हमर मोसा दे, एलईडी ल भांटो टिके हे, वॉशिंग मशीन ला कका दे हे, स्कूटी ल हमर बड़े भइया ल दे, हमर कुरिया म खुसेर, हमर देरानी जेठानी नइ बांटों, त शादी के पइसा ल तोर ददा दे। डीजे बाजी तेकर पइसा ल तोर भांटो दे। बोला ना वो हपसी हो। बेटी, बांट के खाव, बांट के खाव, बांट के खाव।